इंसाफ हुआ। अब सुनो, ओ तेरे शाही महल पे रहे पिया जी, ये जो पहरेदार, इन दोनों में एक मर्द एक नार। इन दोनों में अरे एक मर्द एक नार। तेरे शाही महल पे रहे पिया जी, ये जो पहरेदार। इन दोनों में अरे एक मर्द एक नार। इन दोनों में अरे एक मर्द एक नार। उस बेचारी को याद समय की आण लगी। उस बेचारी को याद समय की आण लगी। दिल में दबी उमंग वो उसे बताण लगी। दिल में दबी उमंग वो उसे बताण लगी। अर जोर जोर से गाण लगी। जोर जोर से गाण लगी सावण के गीत मल्हार। हाँ, इन दोनों में एक मर्द एक नार। इन दोनों में एक मर्द एक नार। राजा जगत सिंह की घरवाली को बताया। किसने? अजीत सिंह राजबाला ने बात करते समय। और उसने जाके अपने पिया से कहा कि दोनों जो हैं, ये आदमी नहीं है, इनमें एक औरत है और एक आदमी है। कैसे, तुझे कैसे पता चला? वा बोली चुपकी हो जा ना शोर करे। वा बोली चुपकी हो जा ना शोर करे। एक बोल्या पिया मस्त जवानी जोर करे। अरे एक बोल्या पिया मस्त जवानी जोर करे। न्यू चकवा चकवी शोर करे। न्यू चकवा चकवी शोर करे नदिया के उस पार। इन दोनों में अरे एक मर्द एक नार। इन दोनों में एक मर्द एक नार। दुगण कितनी बजा लो, चार तो वाई टाइम पे बजेंगे। आज रानी समझा रही है राजा को कि शकल देखो इनकी, किसकी शकल पता चल जाएगी। कैसे पता चलेगी? जो अच्छे घर से होगा बच्चा, जो अच्छे परिवार से होगा, वो ज्यादा नाज नहीं खाएगा। 17 रोटी खा ली, वो कंजर है, सीधी बात है। महाराज, ये रे। हाँ जी। ये रे, इन्हें तो 50 दे दो, ये दोबारा चून उसड़वा देंगे। ना, खैर, उनकी बात अलग है। हाँ। जो अच्छे घर से होगा, दो रोटी, तीन रोटी खाए के अपना कर देगा बस। जो कंजर होएगा, यूट्यूब पे कह रहा हूं, वो 12, 14, 15 रोटी खाई जाएगा, वो खाएगा नहीं, बस निगल जाएगा। उसे दूसरे का चून खत्म करना, बात ये है। बहुत अच्छी बात। पेट ना भरना उसे, उसे बेइज्जती करनी। वो समझा रही है, कैसे समझा रही है कि इनकी गर्दन देखो लंबी लंबी, रंग देखो बड़ा साफ है, चलने का तरीका देखो राजाओं की तरह है। और दूसरा जो है, गुलाब सिंह नाम है जिसका, अजीत सिंह के अलावा, उसे भी देखो, मस्त हाथी की तरह चलता है। पर आज रानी समझा रही है राजा को कैसे, तीसरी बात में क्या बताया? कैसे? मन्नै इसा लगे यो एक राजा एक राणी हो। इसा लगे यो एक राजा एक राणी हो। हरिश्चंद नै, हरिश्चंद नै मेहतर घर भरया पाणी हो। हरिश्चंद नै मेहता घर भरया पाणी हो। कंगाली में खाणी हो, कंगाली में खाणी हो, जण ठोकर किस किस द्वार। हाय, इन दोनों में, अरे एक मर्द एक औरत। इन दोनों में एक मर्द एक नार। रागणी बढ़िया लग रही है साहब, ताली बजा दो एक बार। पहले जमाना था 16-16 रागणी गाने का, और हमने गाई भी थी, लेकिन आज सब मामला खत्म हो गया। अब 16 में से चार गुणा बट गए, चार रागणी में सारा काम करना पड़ता है। पांचवी गा दी तो नौजवान खड़े हो जा, "डांस कैसा ना करवा रहा?" ये नखाएंगे, देख पीछे वाले देखो, और मरे पड़े रात दिन बाथरूम में। वास्तव में सच कह रहा हूं। चौथी कली में यूं कही, मैंने सुना। सुनो, भाई साहब, क्या करना है? करना ये है कि इन्हें सुबह बुला लो। राजा, तेरे कोई संतान है कि ना है? अगर नहीं है तो आज तेरे पास एक बेटा पड़ा पड़ाया मिल रहा है, उसकी घरवाली साथ में। इन्हें चक्कर ना आ रहे, ये मरे ना पड़े, पहरा दे रहे हैं। हैं जी? अब ऐसी गर्मी सी में कई के मुंह पर छिमके मारने पड़े पानी के। खड़ा हो जा बेटा, ओ बेटा जवान, जवान। इन दोनों का किस्सा सुना तमाम पिया। इन दोनों का किस्सा सुना तमाम पिया। सुबह सवेरे करना हो एक काम पिया। सुबह सवेरे करना हो एक काम पिया। न्यू कहता सूं बेराम पिया, न्यू कहता सूं बेराम पिया, लो बुला इन्हें दरबार। इन दोनों में एक मर्द एक नार। इन दोनों में एक मर्द एक नार।